राम राम। 26 जनवरी 2023 का दिन है आज, तो आप सबने गणतंत्र दिवस की शुभकामनाएं। भाई, आपने बार बार कहा है कमेंट के जरिए या फिर फ़ोन मैसेज के जरिए कि भाई आप व्लॉग नहीं बनाओ, व्लॉग बनाया करो। तो भाई ऐसा कुछ है नहीं नया चटपटा चाहिए व्लॉग में, तो सीधी सादी ज़िंदगी है। हाँ, कुछ ना कुछ नया हो तो हम अपना व्लॉग ज़रूर बनावांगे। और आज का दिन यो खास दिन है जब हम व्लॉग की शुरुआत करन लाग रहे हैं। और आज इसा खुशी का दिन के है भाई? आज खुशी का दिन तो यो है कि भाई हम एयरपोर्ट पर आए हैं, पहली बार आए हैं, फ्लाइट में बैठन लाग रही हूँ मैं। जनवरी 1996 में पहली बार ट्रेन में बैठी थी और एड बड़ी हो गई तो फ्लाइट में नहीं बैठी। मन्ने इस बात का दुख नहीं है कि मैं फ्लाइट में नहीं बैठी, इस बात की खुशी भी नहीं है कि मैं आज पहली बार फ्लाइट में बैठन लाग रही हूँ। मन्ने इस बात की घणी खुशी है कि मेरे गैल मेरी माँ, चाची, मौसी और मेरी सहेली और मेरी बहू और छोरा सारे जने बैठन लाग रहे हैं, पहली बार बैठे हैं। और उससे भी खास बात यह है कि सुधा लहंगा और पीली चुंदड़ी ओढ़ के बैठन लाग रही है। जहाज में तै बैठ नानी राम रट के, ओढ़ना संभाले तेरा पल्ला लटके। ओ जहाज में बिठाई बहू पहले झटके, जोड़ी रे बनाई थारी राम रट के। जहाज में बिठाई बहू पहले झटके। मिला दे। राम राम भाई, 26 जनवरी की घणी घणी, हैं? हाँ। भाई, जो मन्ने यूट्यूब के माध्यम तै देखे हैं, वो नू देखे हैं सिर्फ भाई लोकगीतां पे काम करन लाग रही है, नाचा गावे है, मस्त रहे है। इसके अलावा जो मेरे बारे में नहीं जाने, उनने मैं बता दूँ कि मैं एक गवर्नमेंट टीचर हूँ और मैं जो टीचिंग लाइन है वो 1999 में मैंने शुरू करी थी। आज तक वो सफ़र चालन लाग रहा है। पहले प्राइवेट थी और अब सरकारी नौकरी में हूँ। इसके अलावा 17 साल ऑल इंडिया रेडियो में लाइव प्रोग्राम करे हैं मैंने, न्यूज़ रीडर भी रही हूँ मैं, और भी घणे इसे प्रोग्राम हैं, फिल्में भी करी हैं। तो ये तो मेरा जो सफ़र है वो सांस्कृतिक भी और टीचिंग लाइन का भी, और इसके अलावा छोटा सा परिवार है, मैं, मेरे पति है, बेटा और एक मेरी बहू भी है। लाल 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 मुंह वाली। ये भाई ऊपर से तो खूब देखी तो रेड दरड़ चलती। हाँ, ये हाँ। अरे, थोड़ी देर हम तो बैठ के कोन देखेगी? बैठांगे भी, ये आई है तो छोरी बैठाएंगे एक तो। बैठांगे। अपने कर्म में खड़े जी आज ही। खड़े जी आती भाई। हाँ। एनवाईएफ के एक प्रोग्राम में बीन बाजा पर डांस करया था मन्ने, वो डांस इतना वायरल हो गया, वो हमने नू ही घाल्या था यूट्यूब पे, और कई टाइम तक तो हमने संभाला भी नहीं। तो देखा तो वो घणा वायरल हो लिया था फेसबुक पेज पे और लोगों ने बहुत ज़्यादा शेयर करया वो। तो उसके बाद जो मेरे बचपन से एक लोकगीतां की वो थी, कसक थी, तो वो मैंने शुरू करया था यूट्यूब पे, और वो आप सबका प्रेम मिलन लाग रहा है, लोकगीतां पे खूब काम होने लाग रहा है। काम के मतलब इंजॉय करन लाग रहे हैं। जो लोकगीतां का खजाना है, मम्मी है, मौसी है, चाची है, तो वो अपने गीत गावां बजावां, वो गीत जो भूल गए थे वो सबने याद दुआवां। परदेसी म्हारे बाग में मेवा तो खाइए हो, परदेसी मेरे हाथ की मेवा तो खाइए हो। कर देखो तार के आगे पहरेदार बिठा दूंगा। हरियाणवी लोक संस्कृति पे काम करे, लोकगीतां पे काम करे, तो उसके बाद क्या है, मम्मी और ने इतना फेम भी मिला है। और चाहे वो टीएचएम 8 देखे आपने, करोड़ों व्यूज़ हो रहे हैं उस पर, या कई फिल्में भी करी हैं, उसमें भी इनका काम देखने मिला है। और ये जो हरियाणवी, मैं बचपन में नू सोचा करती है, माँ और लहंगे नहीं पहननी चाहिए, दूसरां की माँ जींस पहरे, मेरी माँ भी जींस पहननी चाहिए, बंद करवा दिए थे। पर जब समझ में आया कि अपना पहनावा अपना ही हुआ है, तो उस पर दोबारा काम करें। और आज देखो एयरपोर्ट पर भी अपने पहनावा में आई है। यो सारा का सारा अपनी लोक संस्कृति की वजह से संभव हो पाया है कि आज ये एयरपोर्ट पे भी आ रही हैं, घूमण भी लाग रही हैं, जावें भी हैं, बड़े बड़े प्रोग्राम भी करे हैं, फिल्म भी करे हैं, लोगों से मिले हैं और लोग इनने प्रेम भी करे हैं। इब एयरपोर्ट पर जब आई थी तो सारे, मतलब, चाहे एयर होस्टेस थी या जो भी काम करने वाले लोग थे, सारे भाज भाज के मिले थे, पूछे थे इनने। कोई राजस्थानी बोले था, कोई हरियाणवी बोले था, कोई रोहतक की मिले थी, कोई रिवाड़ी की मिले थी और कोई उदयपुर की और कोई बंगलोर की। सारी की सारी बहुत राजी हो रही थी और मम्मी और भी उनके सिर पुचकारन लाग रही थी, अपना काम छोड़ छोड़ के आ रही थी। सिर पुचकार के उन्हां नू कहती, "26 जनवरी की राम राम है बेबे।" आप लोग कहाँ जा रहे हैं? एक और ही है, ये नहीं। नेक्स्ट नहीं, नेक्स्ट नहीं करना, सेव, हाँ, सेव कर दो। फोटो फुल नहीं आई है और अच्छी लोग कितने अच्छे लग रहे हैं। एक ऐसे का, हाँ, सेव। भाई, मेरी भी नहीं है। राम राम भाई, राम राम। राम राम। वो सीरियस मत रहे। जांच क्यों बैठ गई? No, that's okay. We're mostly sorted out. Okay.